तो पिछला अंक 24 के सवालों के जवाब आइए जानते हैं। पहला सवाल था, किस गैस को हंसी गैस के रूप में भी जाना जाता है? और इसके सही उत्तर है नाइट्रस ऑक्साइड। दूसरा प्रश्न था, भारत में किसान दिवस कब मनाया जाता है? इसका सही उत्तर था 23 दिसंबर। तीसरा प्रश्न था, मानव शरीर की सबसे छोटी हड्डी का नाम बताइए। सही उत्तर था स्टेपीज। चौथा प्रश्न था, सचिन तेंदुलकर का 100वां शतक किसके खिलाफ लगाया गया? सही उत्तर था बांग्लादेश के खिलाफ। पांचवा और अंतिम प्रश्न था, ट्रेन को शुद्ध हिंदी में क्या कहते हैं? सही उत्तर है लौह पथगामिनी। तो अपेक्षा, देखो कितने सारे पत्र आए हैं हमारे लिए आज के सवालों के जवाब के लिए। हर्षिका, बिल्कुल। तो बहुत से प्रश्न तो आए हैं हर्षिका। तो अब श्रोता के नाम भी बताओ। तो सबसे पहले हम जानते हैं पांच सही जवाब देने वाले श्रोताओं के नाम। बिल्कुल अपेक्षा। और साथियों, पांच सही जवाब देने वाले श्रोताओं के नाम हैं तरकोरी से नागेश्वर वैष्णव, मंजू, चंद्रप्रभा, नीरज, अभिषेक, राहुल वैष्णव, नवागांव बोरी से दिलीप वैष्णव, संतोष, पुणेंद्र, उमेश, विवेक वैष्णव, मदनपुर से श्रवण कुमार साहू, योगेश, राहुल साहू, पुतकी कला कबीरधाम से राधेश्याम पांडे, वीणा, विनय, शंकर, नयन पांडे, सारंगपुरी उमरगांव से दीपक कुमार साहू, अश्वनी बाई, उमाशंकर, ठामेश्वरी, रागिनी साहू, इंदिरा चौक तखतपुर से मिश्रीलाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस, गंगा देवी, सहसपुर लोहारा दनिया खुर्द कवर्धा से गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत, बोरसरा नैला से प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विभूति साहू। ग्राम परसाटोला, जिला मोहला मानपुर से ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसिया, सावतपुर से ऋषि सेन, रितेश, कंचन सेन, खमरिया बिलासपुर से साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री, प्रतीक, कबीरधाम से राजकुमार मरकाम, गौतम चंद मरकाम। कबीरधाम से कृष्ण कुमार सिंगरौल, शीतला, हनु, हर्ष एवं विवेक सिंगरौल, पीपरपारा, पालचुआ, मुंगेली से उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर, पथरिया भरेवा से चंदूलाल सिंगरौल, नारायणी सिंगरौल, नामेश, नेहा, बेबी, वान्या सिंगरौल, पोटिया कला दुर्ग से संजय कुमार साहू, सुजाता साहू, सौंगा मगरलोड से फनेश कुमार चंदन, सावित्री, मोहित, गजेंद्र कुमार चंदन, पिपरिया कबीरधाम से दुर्गाराम साहू, अजय कुमार, जय किशन, कुमारी इंद्राणी, माया साहू, सरगांव से चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार पटवा, गर्रापार से गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र, राकेश साहू। और भी पांच सही जवाब देने वाले हमारे श्रोता साथी हैं। राजनांदगांव से सोहनलाल साहू, रुक्मणी, तेजस्वरी दास, कुशाल दास, तुलेश, विकास, टिकेश्वर साहू। डोंडी लोहारा से डुमेंद्र नेताम, गंगेश्वरी, देव प्रसाद, सविता, चंचल, कामेश नेताम, रिंगनी से दिनेश वर्मा, करुणा वर्मा, बाजार चौक गेंदाटोला राजनांदगांव से बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता, मेघापारा चिल्फी से धनंजय, एम कुमार साहू, जवाहर नगर दुर्ग से आर.सी. कामड़े, करुणा, मीना और विपुल कामड़े, ग्राम बुम्बरडीह बावनकेरा से डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कुमारी कावेरी, साधिका महिलांग, भीमखोज तरपोंगी से संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता, बैठना पाटन से बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति वर्मा, पार्थ कश्यप, कौशल, अरविंद वर्मा, यश प्रयाण वर्मा का। बनबघेरा से योगेश सारवा, आशा, नीरज, नीलेश, अंजलि सारवा, रानाटोला मोहला मानपुर से रमेश कुमार पटेल, तनीषा, बेबी मानसी, यशोदा, देवी पटेल, मेचका सोंडूर नगरी से भूपेंद्र नाग, हेमंत, लिखिल, तरुणदीप, लक्ष्मीपुर सूरजपुर से तीजन, कोहका भिलाई से उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष, नंदिनी जंघेल, खैरागढ़ लालपुर से मोतीलाल भीमटे, सुशीला, मेघा, नेहा, येशु भीमटे, भनपुरी मुसरा से रोशन कुमार वर्मा, कुलेश, मुकेश, राजू, विकास, रुपेश, वंशिका, देविका वर्मा, मंगचुआ बालोद से भगवानी राम कार्टे, आशीष, मनीष, तनीषा, गोपिका, माधुरी कार्टे, अमाली नगरी से कुंती कश्यप, दुलरेश्वर कश्यप, अहिवारा से पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर, रानीगांव नगरी से खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू, घुटकेल नगरी से गोविंदा साहू, गुलशन, दुर्गेश, मोहित राम, बसंता बाई साहू। भानपुरी मुसरा से आत्माराम यादव, सुखदेव, विदेशी होमू, मुनेश्वर यादव, वीरभूमि सोनाखान से उमेंद्र पैकरा, उर्मी, लोकेश्वरी, रुचि, निम्मी पैकरा, देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक, हाविया तन्नू रजक, मेघापारा चिल्फी से मनोज कुमार, धनंजय, कृष्णा, गायत्री साहू, माटिया बालोद से शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रियंबिका, लीना अंगारे, नवागढ़ कटई से नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, जीत वर्मा की। तो दोस्तों, आइए जानते हैं चार सही जवाब देने वाले श्रोताओं के नाम। सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी, पूनम चंद्रवंशी।